जोहार, प्रणाम छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे मोर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप मन सोचत हो निखिल भाई अचानक हॉस्पिटल में का करत हे, निखिल भाई हॉस्पिटल में का करत हे पता हे? एकर सेती हमर घर एक झन नवा मेहमान आत हे। आप मन सोच के देखो, नवा मेहमान कोन हे, आप मन जानत हो अच्छा तरीका से। तो संगवारी हो, हमन ह ना 12 बजे रात कन गे हन, अब अभी 4:10 हो गए, मतलब सुबह सुबह बेरा हो गए। ये दे, 4 बज के 10 मिनट हो गए। खुशी के मारे रे हाथ गोड़ काम नहीं करत हे। तो संगवारी हो, हमर घर एक झन छोटे मेहमान आत हे। अब कोन हे, आप मन जान डरे हो। अउ अभी ना आनंद भाई मन नहीं हे, आनंद भाई मन ना सूरत गए हे थोड़ा काम से। माँ, भाभी अउ छोटे भांजी हर्षिता अउ आनंद भाई बाहर गए हे, तेकर सेती मन नहीं हे। मैं आ हूँ, बड़े भैया भी हे, मतलब आनंद के बड़े भैया। त मोर अम्मा मन भी अंदर में हे, लेकिन अब दी परी आहे कि परा आहे, तेला नहीं जानों मैं, वो कुछ देर बाद बता दूँ, ठीक है? अम्मा, त संगवारी हो, मोला ना ज्यादा पहले मोला नहीं दिसे, कतका सुंदर हे गौ मोर चाचा ह, गदगद हो गया मन ह। त संगवारी हो, हमर गांव से ना हॉस्पिटल ह 4 किलोमीटर के दूरी में, त कहीं कहीं सामान बर ना मैं घर जात हूँ, अउ वहाँ अउ हे दू चार झन दीदी साथ, माँ हे, भाई के मौसी हे बे, त उकर मन बर सामान उमान लेगे ला, मैं खाना वाना, कपड़ा लत्ता, कतरी चद्दर, दुनिया भर के सामान लेगे बर आहूँ। त अभी जात हूँ मैं ह, आप मन ला सुबह मिलहूँ। त संगवारी हो, एक खबर ला छोटी ह नहीं जानत हे, त खबर ला मैं ह आप ही बताहूँ छोटी ला। छोटी, ए छोटे, सो गए थे, चला रुक खोली। छोटी आथे, छोटी आथे, आथे। खोल ना, खोल जल्दी खोल। कतका सुबह सुबह हो? एक बात बताओ छोटी, हमर घर ना एक झन छोटे से मेहमान आहे। या बता रहे तोला माँ हो, अरे वो काबर बताइस, मैं तोला सरप्राइज दूँ कहा दूँ था। अहो माँ नहीं, पूरा बिगाड़ के रख दिस। ते डहर देखना हे। अरे सो के उठा ले। संगवारी हो, सो के उठे, अगर सो के उठथे, अगर मुंह ना राक्षसीन से कम नहीं दिखे। कैसे हो? खुश है तू नहीं? चल, कूद, दू गांव कूद। तो संगवारी हो, आज हमन जात हन हॉस्पिटल। हमर यहाँ छोटे से मेहमान आहे, ओला देखे बर। तो हमन खाना वाना भी देगत हवन, अउ थोड़ा सामान वामान भी बुची मन हम मंगाए हवन, तो वहाँ जाके मैं गाड़ी चलात हूँ, मैं कौन दिखाई? मैं नातिन दिखाई करना। अरे, ये दिखे नहीं, संगवारी हो, संगवारी हो, हमर संग में बीच में बैठे हैं पनौती। अरे, मोला मत के करना। बीच में जाके संगवारी हो, अपन लोग दिखाओ वहाँ जाके। हॉस्पिटल में हॉस्पिटल में मिल सकना। तो संगवारी हो, मैं हा आ गया हूँ हॉस्पिटल। छोटे अउ सीमा छोड़ के गए रहे हूँ और मिठाई लाए बर गए रहे हूँ और कुछ काम से गए रहे हूँ मैं। फोटो, आधार कार्ड और पासबुक के फोटो कॉपी कराए ले। चलो आप मन मिलात हूँ। हाँ। बुझबे नहीं। ए दे भांची, बाढ़ के कपड़ा जल्दी। ए दे, हे फोटो कॉपी। और केला सीरियस नहीं हो। कैसे, सब बढ़िया? अरे तो ब्लॉग भी बना के ठीक है। स्वाद भैया। चलो, कौन कौन खाई मिठाई? हाँ ना। तो संगवारी हो, चल, इति, इति। कैसे लगत हे हमर नया मेहमान ला देख के तोला? नजर उतार दी, इसे कर दे। आता हूँ ता। वो तोला अलग से बोले नहीं, हाँ, तो मैं तोर मन मिठाई ना, ये मन तो जाने नहीं, गरीब आस। ये सस्ता वाले नो, 100 रुपया पाव वाले मिठाई। कैसे सुनिए? ए दे। ओकर नानी, ते खुश हस नहीं? कतका खुश? बहुत ज्यादा। बहुत ज्यादा। भारी खुश हस नहीं ते? भारी। अरे, ये दे, चलो, 1000 किलो वाले मिठाई का। बने लगे। ये मतलब चुप करवा दे ना, 100 रुपया पाव वाले मिठाई है, सस्ता कहा थी। सस्ता नहीं, महंगा है। सुन ना, डॉक्टर कहा हमारे भाई है तो एक आध चमचा। तो सुन ना, ओकर एक झन मरीज आय रहिस हे, एक झन मरीज आय रहिस हे, त ओकर बाद डॉक्टर ह किहिस हे, सूजी नहीं लगे तोला, ते ह दवाई ले ठीक हो जाही कहिके, ओकर बाद दवाई लिखत रहिस हे, त वो मरीज ह का करिस जाने, करू दवाई मत लिखबे कहिस, त 2 किलो रसगुल्ला लिख देथों। अतका सस्ता खाए ला? सस्ता हा कहा थी, 100 रुपया पाव वाले। सही कहा था। किडनी गिरवी करके गला कौन? चमचम। अरे दादा रे। रसगुल्ला। अरे दादा। सग बहिनी बर प्यार, अरे। कुछ नहीं कह सकता। हो गए मोर शुगर में। रुक ना, अभी टाइम। हो गए। ये जो गरीब हो ना आदमी, सूर्या भाई खाना झोंका के आए। यो साला अपनी आदत से गरीब हो। हाँ सूर्या, आज का का खाना दे रे सब्जी? समझ नहीं, ढेस हे तो भाई। ढेस नो हे, कुंदरू हे अउ दू ठो रोटी अउ दाल अउ भात दे, एला दीदी खाही। तोला नहीं खाना हे रे, दीदी खाही। कैसे लगे तोला नवा मेहमान हमारे घर के? एकदम अच्छा लगे। नहीं है? बहुत ज्यादा। आज का सब्जी खा रहिस? खाज के नहीं आहा। ये जल्दी जल्दी लई संगवारी हो, खाज के नहीं आहा। भाजी खा रहिस ना? तो बिना खाए कैसे दांत में फंस गए हो? चल ना बे, जल्दी जाबे त तेहा। इसे मैं जात हूँ। एकर मारे ना मैं हताश हो गया संगवारी हो, बताओ, इतना कन कपड़ा नहीं है, आहा देख ना, आहा देख पूरा कपड़ा, ये कपड़ा की दुकान खोली तइसे लगत हे। Premium quality. आहा देख ना, पूरा ये टूरी जींस हरे ना मन। अबे, वो हरे भाई। यही जींस ला का कथे? बैगी। अतका कन कपड़ा हे रे, तोर माँ ह तोला तो डेली, तोर माँ ह तोला का कथे, अतका कन कपड़ा निकालथस तो? धोए बर? हाँ? नहीं धोए। धोएच नहीं? एक दो जोड़ी रखथों ना, त धोथे। हाँ। अउ बाकी चार, पाँच घिस ना, त नहीं धोए। का कथे तोला? धो देना माँ कथस त? वो अब नहीं बता सकते का बोलथे तेला। अतका खतरनाक गारी देथे का? नहीं, गाली वाली नहीं हाँ, दे। खिंचाथे का तोर माय ला? का कथे? कुछ भी रोगहा होगा। कोई भी चीज रही तो बात रोगहा होगा कथे का हाथ रे? कोई भी चीज रही तो शॉप विजिट कर लो, नाम है सूर्या कपड़ा कलेक्शन। बे, अतका कपड़ा बइहागे में देख के बे। वाह, अतका खोज, कतका है? बे, का हो गे रे, का हो गे? छोड़ दे, छोड़ दे, रहन दे, रहन दे, रहन दे रे, नहीं, छोड़ दे ना रे, काय घुस गे रे? अबे, अबे, अरे दादा रे, आह रे, पूरा साग ला खा दे, वो, पूरा साग ला खा दे हे। एकर मन के आँखी नहीं दिखत ना, एकर मन के। ए, ओ बहिनी, वाह, एकर माँ नहीं बचाए। सब वो पूरा साग ला खा दिस गाय घुस के। राम, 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 राम। काला खाई, ए मन ला तो पेरा भूसा खवाई तब चेतही। वाह। वाह। पूरा गाय खा दिस पूरा साग ला तुंहर। तू ही मन जानो। अब तू मन ये खाहू, ये दोनों बहिनी, देख तो, देखो वो, चीची खाहू, चीची। खाहू नहीं? देखा दे। है, हम नहीं खान। ये दे, त मैं हा सूर्या के लिए सीधा गार्डन में आ गया, काबर कि गरीब मन ला कुछ खिलाना पिलाना चाहिए था। ए दे, दोनों गरीब। दे, हाय कर दो छोटी। ए, देखा था? स्टाइल ले देखे खैर आदमी मर जाई खड़े में तत्काल में। ऐसे करे भैया। पैसा हमन देथन। अच्छा, आज गरीब मन जन पैसा घलो है? हाँ। के के पैसा दे रहे हो? 10-10 रुपया। दिखाओ ना, दिखाओ ना, 10, दिखाओ ना। फोन पे में, फोन। 10,000 में के ठन जीरो लगथे जानत हस? के ठन? पाँच ठन लगे? हाँ, पाँच ठन लगथे। कोन जनी संगवारी हो, एमन ला छोड़ के चल दूं, दू प्लेट खा लूं, पैसा जमा कर दूं के, एमन 60 रुपए के जगह 60,000 दे के चल दी। तो संगवारी हो, बहुत टाइम के बाद में है ना, अभी मोबाइल धरे हो, दुकान में बहुत काम रहिस संगवारी, पानी गिरे हे त किसान मन अब बोआई चालू हो गे, उनारी धान, गोता परा सब। त दुकान में आज ना बहुत ज्यादा भीड़ रहिस, तेकर सेती ना मैं ज्यादा हॉस्पिटल डहर नहीं आ पाएंव। त दुकान ला बंद करके सीधा मैं हॉस्पिटल डहर आएंव। अब एला देख ना, अपन माल खोजत हे, मिल गे। देख डरिस अपन माल ला, चिन डरथे ना अपन माल ला। पूरा अपन माल खोजत आहे, ओमे नींद लगत हे। ले, ले सो ना तो। लोरी गावंव का अंका, मोला एक नंबर लोरी गाए आथे। कौन का खरी? सुत जा रानी बेटी, हैं? एकर पापा हा घर जात हुए एक ठन गाड़ी लेगिस हे। हाँ। मोर मोबाइल ला दे ना रे। अरे, ले तोर मोबाइल ला। मोर मोबाइल ला दे दिए। संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ, मोर माँ बर नवा मोबाइल ले हंव मैं, बहुत 1.5 लाख पर के किस्ती करके। धन्यवाद बेटा। अरे दादा रे, एक नंबर मोबाइल ले हो मोर बर। त कइसे छोटे मोटे? नहीं। यूट्यूब में मोर कतका पैसा आथे जानत हस? हाँ बेटा। करोड़ आथे। हाँ। त संगवारी हो, जइसे हमन ह कोनो डहार जाथन लड़का मन, त दोस्त यार बना देथन ना, उसने मोर माँ ह घलो, अम्मा ह मतलब दोस्त बना रही। ए दे एकर सहेली मन, ना? कौन गाँव के वो? मोर सहेली बेटा। वो तहूँ बाबूनवागांव के? हैं? बोरबुसी। त मोर माँ से मिलके तुमन ला कइसे लगिस? बने लगिस नहीं? त कब के आव तुमन इहाँ हो? काली? हमू मन तो काली आहन। कल तो आहन बेटा, हमन। अच्छा, त मस्त तुमन रहू आय, मैं जात हूँ, माल तुंहर तीर छोड़ के। हाँ। बने रखू मोर अम्मा ला। हाँ। ठीक है, अब ये वीडियो ना यूट्यूब में डलही, अउ अगर ये वीडियो ल देखना रही ना, त ना कोई भी बोलबे गाँव के मन ला, मोर नाम निखिल हे बे, निखिल के सर्च मारही ना, त ना आ जी तुम्हार वीडियो ह। ठीक है, हाँ। संगवारी हो, मैं जाहूँ घर। अब घर में का सब्जी बनाए हे छोटी ते पता नहीं, त आप मन ल मिलथों मैं सीधा घर में। त ये दे संगवारी हो, मैं घर पहुँच गया हूँ। आज तो बहुत ज्यादा काम रहे दुकान में। अब ये बेचारी पानी उनी गिर जाही कहिके कपड़ा लत्ता ला निकालत हे नवा। हाँ। ये दे पूरा जतका हेबे त टांगे त कपड़ा मन ला पूरा निकालत हे। ए, मोर सफेद कपड़ा में दाग कर देस का? नहीं करे हूँ। चांद में दाग है चलेगा, मेरे कपड़े में दाग नहीं होना चाहिए, ठीक है? वरना तेरे को अंते तंते टूरा सन बिहाव करके खेद दूंगा। ए, ए, चुंदी में का लगा हस वो भारी चमकत हे? कुछ नहीं। गोबर लगा हस ना? नेचुरल। कहा रे? नेचुरल? का कहे? कुछ नहीं। नेचुरल कहाथे। ले बता तो। स्पेलिंग बता ना। त संगवारी हो, एकर मोर तो झगड़ा चलते रही। त संगवारी हो, आप मन मोर ब्लॉग ला इसने मया दुलार दे करो, अउ ना ज्यादा फेस ले नहीं दिखा पाहूँ मैं, हाँ, काबर कि अगली वीडियो में आप मन ला दिखाए के कोशिश करूँ मैं, हाँ, हमार नवा मेहमान के अच्छा से सुंदर चेहरा ला। त ठीक है, त बने रहू मोर ब्लॉग में इसने संगवारी हो। त आज बर अतके, जय जोहार, जय छत्तीसगढ़।